एक प्रश्न अउ हे भैया कि जैसे कि पार्टी सुप्रीमो हो गए हमर अमित बघेल भैया हो गए और डॉक्टर अजय यादव जी हे, ये मन हा अभी जेल के भीतर हे, तो एकर मन से संबंधित आपके पास कोई समाचार होही तो बिल्कुल हमर मन से साझा करव। एकर बारे में मैं समाचार के बस अतके बोलहूँ मोर छत्तीसगढ़िया भाई बहिनी मन ला कि तैयार रहो, फटाका उटाका लेके बढ़िया से अपन तैयारी ला रखे रहो। बहुत जल्दी आप सब ला खुशखबरी मिलने वाला है। जी। गैर राजनीतिक संगठन है, एकदम गैर राजनीतिक संगठन है छत्तीसगढ़िया क्रांति सेना। इसे करके एक विंग तैयार करे गिस हे जोहार छत्तीसगढ़ पार्टी। अच्छा। निमगा छत्तीसगढ़िया मन के पार्टी, जेमे छत्तीसगढ़िया मन जुड़े, राजनीति करे अउ अपन घर के सियानी ला वो पार्टी में रह के करे। आप देखत हो, अतेक बड़ बड़ कार्यक्रम होइस हे, जी, जी, जी। छत्तीसगढ़ महतारी के फोटो नदारत रहिस हे। हाँ। अब देखे हो, राज्य उत्सव असन कार्यक्रम रहिस, जो इही राज्य के उत्सव है। जी। तेमे छत्तीसगढ़ महतारी के फोटो नदारत रहिस हे। बोलो आप, तो ना तो कांग्रेस से हमन कभी उम्मीद लगा हन, जी। न तो भाजपा से। काबर हमर यहाँ तो कमरछठ के छुट्टी रहना चाहिए ना। हमर महतारी मन, हमर दीदी मन ह का के उपास रहिथे? कमरछठ के। कमरछठ के, हाँ। लेकिन छुट्टी का के दिस? छठ के। छठ के। चेटरी चंड के। तो भाई, आज हम हा छत्तीसगढ़ में छत्तीसगढ़िया तीज तिहार ला महत्व नहीं देबो, तो दूसर राज्य के ला महत्व देत हन, तो आप एक मोर उदाहरण समझो। जय छत्तीसगढ़ संगवारी हो। आज हमर मन के एक नया पॉडकास्ट आए है, सीजी संगवारी के एपिसोड आए है। सीजी संगवारी हमर पॉडकास्ट चैनल हरे, जो सीजी लोकवाणी के अंतर्गत ही आथे। और ये पॉडकास्ट में आज हमर मन के बीच हमर मन के भैया जागेश्वर वर्मा जी उपस्थित है। और भैया हा हमर छत्तीसगढ़िया क्रांति सेना के दुर्ग जिला के अध्यक्ष भी हरे। और भैया ला बुलाए के सबसे बड़े कारण ये है कि आज के समय हा छत्तीसगढ़ के युवा मन के हरे। और युवा साथी, युवा नेता, युवा चेहरा, हमर छत्तीसगढ़ के जो उभरते हुए नेता है, एला सब ला जानना जरूरी है। और एक एक व्यक्ति तक विचारधारा ला पहुंचना जरूरी है। और एक सबसे बड़ी बात ये भी है कि हमर जो भैया है, वो छत्तीसगढ़िया विचारधारा से एकदम ज़्यादा जुड़े हुए है, जुड़ाव रखथे। तो यही बात ला आगे बढ़ाए बर हमन हा अपन पॉडकास्ट बर जागेश्वर वर्मा भैया ला साथ में लेके आए हन। वो जागेश्वर वर्मा भैया जो है, वो छत्तीसगढ़िया क्रांति सेना के, आप मन ला पहले ही बता चुके हों, दुर्ग जिला के अध्यक्ष हरे। तो आज भैया से मुलाकात करथन, गोठ बात करथन, और ओकर मन के पूरा जानकारी अच्छा से लेथन। तो भैया, स्वागत है आपके। आप मन हा अपन थोड़ा से एक छोटे से परिचय हमन ला दे दू, बता दू भाई पूरा अपन हालचाल के बारे में। जोहार छत्तीसगढ़। मोर नाव जागेश्वर छत्तीसगढ़िया। जी। रहना होथे मोर जामुल में। हाँ। अउ मोर पुरखौती गांव हरे, जस्ट जामुल के बगल में जेन ढौर गांव है। अच्छा। वो मोर पुरखौती गांव हरे, हाँ, हाँ। जिहाँ हमर दादा अउ हमर पापा मन वहाँ पे पले बढ़े हे, लेकिन मोर रहना सीधा, मोर जन्म होए हे जामुल में। अच्छा, हाँ, ठीक। मोर जन्मभूमि जामुल हरे। हाँ, हाँ, हाँ। तो आपके मतलब कि रहना, निवास स्थान जामुल ही है अभी फिलहाल? जी, जी। अच्छा, अच्छा। तो हमर मन के जो पॉडकास्ट है, हमन सीधा सीधा गोठियाबो, सीधा सीधा बात करबो कि आप मन के सीधा विचारधारा जो है छत्तीसगढ़िया क्रांति सेना के साथ कैसे मिलिस हे, और आपके जुड़ाव, लगाव छत्तीसगढ़िया क्रांति सेना ये संगठन के साथ कैसे होइस हे, एकर बारे में आप मन बताओ। ये लगभग सन 2019-20 के आसपास के बात है। हाँ। ओकर से पहले भी जानत रहे हों मैं हा कि एक ऐसे संगठन है, जेन हा छत्तीसगढ़िया मन बर लड़त है करके। अच्छा। लेकिन ओतका लगाव नहीं रहिस हे ओ बारे में। हाँ। हमर जामुल में एक हमर दीपक मेश्राम नाम के भाई रहिस हे, जेन अभी स्वर्गवास हो गए कोरोना काल के समय में। तो वो भाई के जरिए हमला जानकारी मिलिस कि छत्तीसगढ़िया क्रांति सेना एक हे, जेन छत्तीसगढ़िया मन के हर सुख दुख, ओकर शोषण के बेरा में खड़ा होथे। हाँ, हाँ। अउ लड़ के ओकर हक अधिकार ला देवाथे। तो ये विचारधारा पहली ले हमर में रहिस हे, स्वाभिमान के जेन बात है, वो तो पहली से रहिस हे। हाँ, हाँ। कि हम कोनो में अगर सहयोग करन या कोनो संगठन पार्टी में जुड़न, हाँ, हाँ। तो अपन स्वाभिमान ला ठेस मत पहुंचे। अच्छा, अच्छा। और छत्तीसगढ़िया क्रांति सेना तो स्वाभिमान के ही लड़ाई लड़े बर बताथे, हाँ। तो ओकर से ज्यादा अच्छा संगठन और पार्टी हमन ला हाँ, हाँ। नहीं मिल सके। नहीं मिल सके। त एक बात अउ है कि जहाँ छत्तीसगढ़िया क्रांति सेना के बात होथे, साथ ही साथ एक राजनीतिक पार्टी के भी बात होथे, वो है जोहार छत्तीसगढ़ पार्टी। त छत्तीसगढ़िया क्रांति सेना और जोहार छत्तीसगढ़ पार्टी दोनों कैसे अलग है और दोनों के बीच में का समानता है, ये वाला भी आप बताओ। जी, जी। का होथे, हम छत्तीसगढ़िया क्रांति सेना के निर्माण होइस हे लगभग आज से 11-12 साल पहिली। अच्छा। वो ह छत्तीसगढ़ियावाद के लड़ाई लड़िस हे, हमर बोली भाषा, हमर संस्कृति, हमर जल जंगल जमीन, अउ जेन हम छत्तीसगढ़िया मन के साथ होत हे शोषण, हाँ, हाँ। ओकर खिलाफ में लड़े बर ये संगठन तैयार होइस हे। अउ लगभग 12 साल से हम लड़त आत हन, अउ जेन भी यहाँ पे पार्टी के सत्ता आइस, ओकर शासन काल में हम लड़ेन, तो लड़ाई लड़त लड़त हमला लगातार हमर आंदोलन ला दबाए बर, हमर संगठन ला दबाए बर जेल भेजे के कोशिश करे गिस। अच्छा, अच्छा। अउ हमन ये बोल सकथन कि छत्तीसगढ़िया क्रांति सेना गैर राजनीतिक संगठन हरे। जी। अउ जोहार छत्तीसगढ़ पार्टी तो ओकर से कैसे संबंधित हे त फिर? गैर राजनीतिक संगठन हे, एकदम गैर राजनीतिक संगठन हे छत्तीसगढ़िया क्रांति सेना। हाँ। लेकिन अगर हमला कोई भी चीज ला बदलना हे, भाई, काबर कि आज हम अगर एक झन के शोषण के लड़ाई लड़त हन, हाँ, हाँ। ओकर लड़ाई पूरा नहीं होए रहा है, 10 झन के अउ शोषण हो जाथे। अउ उही बीच में हमला जेल घलो भेज दिए जाथे। तो ये परिस्थिति ला बदले बर हमर भैया मन ह सोचिस, संगठन में निर्णय लिस हे कि हाँ। एक राजनीतिक विंग होना चाहिए, जेन यहाँ के सत्ता में बैठ के जतना भी नियम कानून, काबर कि जो भी नियम कानून बनथे बदलाव के, वो होथे, सत्ता से ही बनथे। अच्छा। काबर कि अगर आज सत्ता में बैठे हुए लोगन ह, आज हम चावल खात हन, कॉपरेटिव में काली से आप ला गहूं दे के चालू कर दिस, हाँ, हाँ। तो आप ला गहूं के आदत हो जाही। हाँ। तो जे नियम कानून वहाँ सत्ता में बैठ के होथे, तो वहीं से परिवर्तन करबो तो मूल रूप से परिवर्तन होही। और नहीं तो आंदोलन करते छन, करते छन, हम आंदोलन करते रही जबो, हमला जेल भेजते रही जही, तो कब तक वइसने? ऐसे करके एक विंग तैयार करे गिस हे जोहार छत्तीसगढ़ पार्टी। अच्छा। निमगा छत्तीसगढ़िया मन के पार्टी, जेमे छत्तीसगढ़िया मन जुड़े, राजनीति करे, अउ अपन घर के सियानी ला वो पार्टी में रह के करे। करे। मतलब, कहे जाए कि राजनीतिक रूप से सक्रिय हे हमर जोहार छत्तीसगढ़ पार्टी, छत्तीसगढ़ पार्टी। अउ हमर संस्कृति ला उभारे बर, आगे बढ़ाए बर छत्तीसगढ़िया क्रांति सेना एक संगठन के रूप में कार्य करत हे। छत्तीसगढ़िया क्रांति सेना सामाजिक रूप से काम करथे, सामाजिक मुद्दा, सांस्कृतिक मुद्दा, ये सब में हमर बहुत पहली से अउ बहुत मजबूत भागीदारी रहिथे। हाँ। अउ जोहार छत्तीसगढ़ पार्टी हमर राजनीतिक विंग हे, जैसे हमर एक महिला विंग हे, हाँ। छत्तीसगढ़िया क्रांति सेना महिला के टीम हे, युवा मन के टीम हे, छात्र मन के टीम हे, तो अलग-अलग विंग हेवय, जेकर महतारी संगठन छत्तीसगढ़िया क्रांति सेना हेवय। अच्छा। तो आज राजनीति के क्षेत्र में अगर हमर भाई बहिनी मन ला सत्ता में बैठारना हे, ओला निर्णायक जगह में बैठारना हे, तो वो मन ला जोहार छत्तीसगढ़ पार्टी के साथ में आए लगही। आए लगही, अच्छा। तो आप मन ह ये बात भी हमन ला अच्छा से बता दो कि जैसे आप बतात हो कि छत्तीसगढ़िया क्रांति सेना के आप दुर्ग जिला के अध्यक्ष हो, तो ये अध्यक्ष के रूप में आपके का भूमिका हे हमर दुर्ग जिला के अंतर्गत? अब अध्यक्ष के रूप में मोर भूमिका ला आप ह पूछत हो, तो ये समझो कि छत्तीसगढ़िया क्रांति सेना के जिला अध्यक्ष होए के नाते, काबर हमर संगठन में एक नियम हे कि अध्यक्ष से ही संगठन के निर्वहन आगे चलथे, ऐसे करके। हाँ। तो छत्तीसगढ़िया क्रांति सेना के दुर्ग जिला के अध्यक्ष होए के नाते, हाँ। लगभग यहाँ जो भी चीज होवत हे, हाँ, हाँ। वो सब में कहीं ना कहीं, कहीं ना कहीं हमर मन के मार्गदर्शन रहिथे, भैया मन के मार्गदर्शन रहिथे। अउ सब लइका मन ला हमन वो प्रोत्साहन देथन आगे चल के कि हर कार्य ला अच्छा से पूरा कर सके वो प्लानिंग के तहत। तो जिला अध्यक्ष होए के नाते सबसे पहली काम तो मोर उही हे कि अपन संगठन के जेन सेनानी मन हे, ओमन ला अच्छा से मजबूत करन। जेन भी प्रकार के शोषण होत, ओकर खिलाफ अगर हम लड़े बर जात हन, तो कैसे लड़ना हे, का लड़ना हे, वो सब के बारे में चीज ला ध्यान दे के काम जिला अध्यक्ष के काम हे। अच्छा। साथ ही साथ एक चीज अउ आपसे मैं जानना चाहूँ कि जो हमार वर्तमान परिवेश चलत हे, एमा आपके छत्तीसगढ़िया क्रांति सेना के स्थिति का हे? काबर कि बीते कुछ समय से हमन देखत हन कि राजनीतिक अस्थिरता छत्तीसगढ़ में कायम हो चुके हे। साथ ही साथ दू पार्टी के दबदबा हमेशा बने रहिथे, एक बीजेपी हे अउ कांग्रेस हे। तो वो स्थिति में ये का स्टैंड लेथे छत्तीसगढ़िया क्रांति सेना? हालांकि गैर राजनीतिक दल हरे, मगर राजनीतिक तौर से जोहार छत्तीसगढ़ पार्टी ओकर सपोर्टिव पार्टी के रूप में अब हमर बीच में उपस्थित हे, तो ओकर का स्टैंड हे, अभी वर्तमान स्थिति का हे, ओकर बारे में आप थोड़ा बताओ। आप छत्तीसगढ़िया क्रांति सेना ला जब देखो शुरुआत से ना, तो पाँच-छह झन से चालू होए रहिस हे। जी। अउ आज लगभग हमर अनुमानित जेन एक संख्या हे, तेन कम से कम 10 लाख के आसपास हे पूरा छत्तीसगढ़ भर में। अच्छा। जेन सामने आके फ्रंट लाइन में भी साथ में संगठन के साथ चलत हे, बैक फुट में भी चलत हे, कोई अंदर से सहयोग करत हे। अच्छा। ऐसे मिला के लगभग हमर 10 लाख के संख्या हे। अउ ये जेन भी राजनीतिक आज के परिवेश चलत हे, हाँ। आप देखो, नशा के क्षेत्र ला, शिक्षा के क्षेत्र ला, रोजगार के क्षेत्र ला, स्वास्थ्य के क्षेत्र ला, किसानी के क्षेत्र ला, वो हर क्षेत्र में आप ला देखे ल मिलत होही कि कहीं ना कहीं आंदोलन होवत हे। अउ छत्तीसगढ़िया क्रांति सेना हा स्वाभिमानी हे, निडर हे अउ दबंगई से अपन बात ला रखथे। आप देखे हो हर जगह। हाँ, हाँ। तो हमन हा जेन भी सरकार के गलत नीति रहिथे, ओकर खिलाफ एकदम दबंगई के साथ में अपन बात ला रखथन। हाँ, हाँ। अउ रखते रहिबो, चाहे हमला जतका कन जेल भेज देवय, चाहे हमला कतको प्रताड़ित कर लेवय। निडर होकर के अपन काम में लगे हुए हैं। अच्छा। छत्तीसगढ़िया क्रांति सेना, आप मन बताओ कि गैर राजनीतिक दल हरे और साथ ही साथ ओकर सहयोग के लिए राजनीतिक पार्टी के रूप में हमर बीच में जोहार छत्तीसगढ़ पार्टी उपस्थित हे। हमर छत्तीसगढ़िया भाई बंधु मन ला हमर विधानसभा में, नगरीय निकाय के सभा में पहुंचाए बर आप मन प्रयासरत हो, बात भी बिल्कुल सही है। जी। तो एक चीज मैं आपसे जानना चाहता हूँ कि कहीं ना कहीं जो बड़े दल हे, जैसे बीजेपी होगे, कांग्रेस होगे, तो एकर विचारधारा में कहीं ना कहीं आप मन के समानता कुछ हे? नहीं, जतका भी आप देखो, हम शुरू से किथन कि कोनो पार्टी से हमर विरोध नहीं है। जी। पार्टी के अंदर जेन लोगन हे, जेन छत्तीसगढ़िया मन के शोषण करथे, हमर बोली भाषा, हमर राज्य के शोषण करत हे, ओकर से विचारधारा कभी नहीं मिल सके। अउ छत्तीसगढ़िया क्रांति सेना हा एक संस्कृति, बोली भाषा, अपन राज्य के लोगन ला लेके राजनीति करथे। हाँ। जेन माटी महतारी से जुड़े हुए वाद के ऊपर में बूता करथे, अपन स्वाभिमान से बूता करथे। तो ये दोनों पार्टी में स्वाभिमान नहीं है, तो आप ये समझ लो कि एकर से समानता तो कहीं नहीं हो सके। जैसे कि कहीं ना कहीं सुनाई में आथे, दिखाई भी पड़थे कि बीजेपी ह हिंदुत्व के राजनीति करथे। जी। अउ कहीं ना कहीं छत्तीसगढ़िया क्रांति सेना अउ हमर जोहार छत्तीसगढ़ पार्टी ह हमर छत्तीसगढ़िया भाई मन ला उठाए के काम करथे, साथ ही साथ छत्तीसगढ़ महतारी के बूता बर लगे रहिथे। त कहीं ना कहीं वो भारत माता के सेवा चलत हे, तेती छत्तीसगढ़िया महतारी के सेवा चलत हे, त कहीं ना कहीं समानता के स्थिति तो नहीं है। बात ये है। नहीं, आप ये चीज में देखो तो समानता के स्थिति एकर सेती नहीं है। जी। भारत माता के सेवा हमू मन करत हन, हाँ। वहू मन करत हे। जी। पर छत्तीसगढ़ महतारी के सेवा बर जब बात बोलहो ना, तो आप ला छत्तीसगढ़िया क्रांति सेना के सिवा कोनो नजर नहीं आवे। जी। आप देखत हो, अतेक बड़ बड़ कार्यक्रम होइस हे, जी, जी, जी। छत्तीसगढ़ महतारी के फोटो नदारत रहिस हे। हाँ। अब देखे हो, राज्य उत्सव असन कार्यक्रम रहिस, जो इही राज्य के उत्सव है। जी। तेमे छत्तीसगढ़ महतारी के फोटो नदारत रहिस हे। जी। तो ओकर से हम छत्तीसगढ़ महतारी बर कोनो भी प्रकार के आशा रखना उचित नहीं है। अब बात है भाई हिंदुत्व के करके, तो छत्तीसगढ़िया मन हा सबसे ज्यादा हमन हिंदू के तिहार ला मनाथन, तो हमर से ज्यादा हिंदुत्व तो ककरो में नहीं हो सके। जी। बात रही कि ओमन जो राजनीति करत हे, तो महतारी के सेवा हमन करत हन, वो भारत माता के सेवा करत हे। तो मैं एला सीधा सीधा बोल सकता हूँ भैया, दिखावा के राजनीति छत्तीसगढ़िया क्रांति सेना या दिखावा के आंदोलन या कोई भी ऐसे प्रकार के हम रणनीति नहीं करन जेन दिखावा के रहे। हमर सीधा सीधा कोई भी लड़ाई होथे जेकर से लोगन ला फायदा होथे। हमर लड़ाई हेवय हमर माटी महतारी, यहाँ के लोगन बर। जी, एक बात अउ है कि अभी कहीं ना कहीं विष्णुदेव सरकार के 2.5 साल बचे हुए हैं, तो ये 2.5 साल ला लेकर के आपके संगठन और जोहार छत्तीसगढ़ पार्टी के ओर से का का उम्मीद आप मन लगा के रखे हो सरकार से? अब सरकार से बोलहु आप ह, तो ना तो कांग्रेस से हमन कभी उम्मीद लगा हन, जी। न तो भाजपा से। काबर उम्मीद लगा के बैठे तो रहेन जी। कि चलो छत्तीसगढ़िया हमर पास एक मुख्यमंत्री तैयार हो गए करके। लेकिन होइस का? जी। वही हम छत्तीसगढ़िया मन ला जेल भेजे के कोशिश करिस हर आंदोलन मन में, है ना? वही चीज दिखिस कि हम हा भाई, हमर यहाँ तो कमरछठ के छुट्टी रहना चाहिए ना। हमर महतारी मन, हमर दीदी मन हा का के उपास रहिथे? कमरछठ के। कमरछठ के, हाँ। लेकिन छुट्टी का के दिस? छठ के। छठ के। चेंटरी चंड के। तो भाई, आज हम हा छत्तीसगढ़ में छत्तीसगढ़िया तीज तिहार ला महत्व नहीं देबो, तो दूसर राज्य के ला महत्व देत हन। तो आप एक मोर उदाहरण समझो जी। कि कोनो लइका हा अगर स्कूल में पढ़त हे, अगर कोई ला छठ के छुट्टी मिलत हे, तो छठ के छुट्टी मिलथे तो लइका घर में आके अपन महतारी कर पूछथे कि माँ, आज छुट्टी है छठ के, तो छठ के मतलब का है? तो छठ के मतलब वो बताथे कि वो पूरा छठ के मतलब ला बताही। अगर वही हमर तीज तिहार के छुट्टी रहितिस, तो हमर तीज तिहार के छुट्टी के बारे में जब जानकारी दिही, तो हमर तिहार हा हमर आने वाला पीढ़ी तक ट्रैवल करही। तो छुट्टी के मतलब हम घर में सुतन वो नहीं है। छुट्टी के मतलब हरे कि आप अपन तीज तिहार ला आने वाला पीढ़ी तक ट्रैवल करवात हो। लेकिन हमर जेन छत्तीसगढ़िया मुख्यमंत्री बने रहिस हे, तेन छठ के छुट्टी दिस। दूसर राज्य के संस्कृति ला अगर हम अपन लइका ला बताबो, तो हमर संस्कृति ला कोन बताही? जी। और रही बात अभी जेन विष्णुदेव के सरकार, एकर से तो हमला एकदमे उम्मीद नहीं है, काबर कि नशा के बाढ़ ला दे हे भाई। आप शराब भट्ठी के संख्या ला देखो, अभी तो किसानी में नुकसान होत हे, मोला लगथे कि एमन खुदे अफीम के खेती करवात हे भाई, है ना? जी। तो ये सब चीज ला देखे में मिलत हे, तो एकर मन से उम्मीद हम का लगान? अगर मान भी जही तो अतकेच बोलबो हमन ह कि हमर युवा पीढ़ी मन ला अच्छा से रोजगार मुहैया करा दे, जी। हमर भाई बहिनी मन ला अच्छा से स्वास्थ्य सुविधा उपलब्ध करा दे, हाँ, हाँ। और शिक्षा के क्षेत्र ला बिल्कुल मुफ्त और एकदम फर्स्ट क्लास के शिक्षा उपलब्ध करावे। जी। नशा के आप मन हा बात करे हो त, यही चीज में मैं आगे थोड़ा से एक प्रश्न जोड़ना चाहत हूँ, जी। कि दुर्ग जिला हा जनसंख्या घनत्व के रूप में सबसे ज्यादा जनसंख्या घनत्व वाले जिला होथे, जी। हमर राज्य के भीतर में। जी। और यहाँ बात-बात में बहुत शराब के ठेका भी खोले जाथे और सबसे ज्यादा गांजा के खेप भी इहें पकड़ाए जाथे। और आप मन ला तो अच्छा से ये बात के भी जानकारी है कि अफीम के खेती अभी-अभी उजागर हो है समोदा गांव में। हाँ, तो ये नशा से संबंधित एकर विरोध में आपके छत्तीसगढ़िया क्रांति सेना के का स्टैंड है, वो पार्टी एकर लिए, जोहार छत्तीसगढ़ पार्टी एकर लिए का वो आगे कदम उठाने वाला है? आप देखो, नशा के विरोध में तो छत्तीसगढ़िया क्रांति सेना शुरू से खड़े है। काबर हमर संगठन में ये बैन है भाई एकदम पूर्णतः। अब दूसरी चीज, जेन हमर जिला में होवत है कि कहीं गांजा पकड़ाथे, कहीं मेडिकल मन में दुर्ग जिला में सबसे ज्यादा पकड़े जाथे, इससे उम्मीद मोला लगथे कि सब लगभग, काबर रायपुर, दुर्ग, बिलासपुर, ये बड़े-बड़े जेन सिटी है भाई, और बड़े-बड़े जेन शहर है, तो जनसंख्या के हिसाब से सबसे ज्यादा नशा के खेप अगर पकड़ाही, तो यही सब क्षेत्र में पकड़ावत है। जी, जी। और आप देख लो, यही गांजा के बड़े-बड़े खेप पकड़ात हे, गोली वगैरह आप देखत हो, मेडिकल के नशा जेन होथे, तेन हो गए। और गीला नशा में तो आप देखो, शराब के तो बाढ़ ला के रख दे हे भाई। जगह जगह में आप यहाँ से निकल जाओ, भिलाई क्षेत्र से दुर्ग तक के जात ला आप ला कम से कम 10-12 ठो रोड के ऊपर में ही आप ला दारू भट्ठी, जी। मिल जाही। तो ये स्थिति से आप देख लो कि दुर्ग जिला में नशा के बाढ़ है। ऐसे हो गए है कि नशा हमला हर दूसरा तीसरा दुकान के आड़ में मिलत है, ऐसे टाइप के। एक चीज और पूछना चाहता हूँ भैया, मैं है कि जैसे कि सरकार हा, एकर ले पहली कांग्रेस के सरकार रहिस हे, जी। उमन हा कहे रहिस कि हमन सरकार में आबो त पूरा शराबबंदी कर देबो। हाथ में गंगा जल लेकर के बीजेपी के भी बड़े-बड़े नेता मन हा कसम खाए रहिस कि हमन हा शराब ला टोटल बंद कर देबो करके। त ये स्थिति में देखे जाथे कि शराब से ही सबसे ज्यादा राजस्व के प्राप्ति होथे और राज्य के आमदनी होथे। तो अगर आप मन के अगर सरकार आही त का स्थिति रही कि आप मन भी वादा से कहीं मुकर तो नहीं जाहू? और कहीं ना कहीं शराब ह समाज के सबसे बड़े, मतलब, खराबी हरे। आप मन भी ये बात ला मानत हो, तो एकर पीछे आप का सोच रखत हो? मतलब, आपके पार्टी का सोच रखथे, संगठन का सोच रखथे? पहली तो नशा कोई भी समाज बर अच्छा हो नहीं सके। जी। अगर हम राजस्व निकालत हन करके, जैसे कि ये सरकार मन ह एक गंगा जल धर के कसम खाइस, हाँ। और शराब भट्ठी अउ बाढ़िस, एक ओकर विरोध करिस, और वो ह 67 ठक अभी अउ बढ़ा दिस। और मैं सुने में आथे कि आगे चल के 41-44 ठोक अउ बढ़ने वाला है, अच्छा। छत्तीसगढ़ में। ऐसे करके, तो कहीं ना कहीं दोनों पार्टी एके थाली के चट्टा बट्टा है। हाँ, हाँ। वो ये खोलथे तो ये विरोध करथे, ये खोलथे तो ये विरोध करथे, हाँ। पर बंद कोनो नहीं करा सके। हाँ। है ना? अब हमर सत्ता ही तो हम तो एकदम डंके के चोट में बोलत हन। हाँ। हमर छत्तीसगढ़िया क्रांति सेना के जेन राजनीतिक विंग है, अगर ओकर सत्ता आत हे, तो 100% शराबबंदी होही, मुफ्त शिक्षा होही, अच्छा क्वालिटी के स्वास्थ्य होही, अउ जतका भी हमर छत्तीसगढ़ में उद्योग है, सरकारी नौकरी है, तो स्थानीय भर्ती लागू करके हाँ, हाँ। सबसे पहले हमर भाई बहिनी अउ स्थानीय मन ला रोजगार दे के बूता होही। ये एक अउ एकरे साथ जुड़े हुए प्रश्न मैं आपसे पूछना चाहता हूँ कि जैसे हमर ग्रामीण युवा भाई बंधु हे, छत्तीसगढ़िया लोगन मन हे, ए मन ला संगठित करे बर छत्तीसगढ़िया क्रांति सेना अउ जोहार छत्तीसगढ़ पार्टी के तरफ से कोई योजना भी आप मन चलाने वाला हो या फिर कुछ संचालित भी है अभी, एकर बारे में बताइए। ये तो चलते हे भैया, आप जहाँ भी देखो, रोजगार के क्षेत्र में कोई भी आंदोलन होथे, काबर हर क्षेत्र में आंदोलन आप ला दिखत हे। हाँ। किसानी के क्षेत्र में अभी धान खरीदी करिस हे, सब किसान के धान बेचाए नहीं रहिस हे, अउ दो-चार दिन फिर ओला धान खरीदी करे लगिस हे। अच्छा। तो ये सब क्षेत्र में हम काम करत हन और युवा मन ला अपन साथ जोड़े बर आप देखत हो, लगभग हर क्षेत्र में सांस्कृतिक कार्यक्रम करे जात हे। अहिवारा में देख लो, जामुल में देख लो, अभी हमर जंजगिरी में होइस हे जबर जंवारा रैली। तो युवा मन ला हमर संस्कृति से जोड़े बर एकर से अच्छा माध्यम अउ आप ला नहीं मिले, काबर सब युवा ओमे शामिल होथे, देखथे कि हमर संस्कृति के रैली कैसे होथे। आज हम जन जन तक वो चीज ला पहुंचात हन। अउ युवा मन ला जोड़े के एक माध्यम अउ हे, जेन शिक्षा के क्षेत्र हे। हाँ, हाँ। आज आप देखो, रोजगार, शिक्षा तो प्राप्त कर लेथे हमर लइका मन ह, लेकिन रोजगार बर दूसर राज्य ले आथे लोगन ह, फर्जी सर्टिफिकेट, जाति बना के हमर लइका के रोजगार ला खात हे। तो ये हर मामला में हम गांव-गांव जाके जागरूक करत हन, हमर संगठन जागरूक करत हे। अउ जागरूक करे के बाद में युवा मन जुड़त हे। आप देखो तो लगभग छत्तीसगढ़िया क्रांति सेना पूरा युवा मन के संगठन हरे। अच्छा। आप जहाँ भी गए हो, देखे हो, पूरा आप ला युवा ही नजर आथे। एक बात अउ हे कि अगर मान लो ऐसे स्थिति आ जाथे कि आपके जोहार छत्तीसगढ़ पार्टी ला कहीं गठबंधन करे के मौका मिलत हे, मान लो, तो कहीं बीजेपी से आप जुड़ना चाहो कि कांग्रेस के साथ जुड़ना चाहो? अब देखो, विचार तो ककरो से नहीं मिले, हाँ, हाँ। है ना? लेकिन कभी वो परिस्थिति बनत हे, तो ये बात ला मैं नहीं जान सकों। हाँ। ये बात ला हमर भैया मन ह तय करही कि कहाँ, कैसे, का करना हे। वर्तमान परिस्थिति जो बनही, ओकर हिसाब से। वर्तमान परिस्थिति, स्थिति के हिसाब से जो बने, ओकर हिसाब से निर्णय होही वो समय में। एक बात अउ हे कि छत्तीसगढ़ियावाद हे, छत्तीसगढ़ी संस्कृति हे, हमर बोली हे, भाखा हे, एकर से संबंधित जो कार्यक्रम होथे, एमा मैं हम बहुत देखे हूँ कि छत्तीसगढ़िया क्रांति सेना बढ़ चढ़ के हिस्सा लेथे। बहुत सारे हमर रैली आप मन के साइड से निकाले जाथे, अभियान चलाए जाथे। अभी कुछ दिन पहले हमर नशा नाश अभियान भी देखे हन, आंदोलन देखे हन। जी। त एकर से छत्तीसगढ़ियावाद ला बढ़ाए के लिए अउ का का कार्य आप मन के साइड से योजनाबद्ध तरीके से करने वाला हो आप, ओला बताओ। पहली तो संस्कृति के बारे में बोलहूँ कि आप देखहू जेन हमर भाषा हे, है ना, छत्तीसगढ़ी भाषा के बारे में मैं थोड़ा से जानकारी दूँ। छत्तीसगढ़ी भाषा ऐसे है ना कि आज आप देख लो कि न तो कोनो पुस्तक में हमला पढ़े ल मिलत हे, न तो कोनो टीवी चैनल में देखे बर मिलत हे, न हम घर में खुद छत्तीसगढ़ी बोलत हन, अउ बाहर भी निकलथन तो छत्तीसगढ़ी हमला सुने ल नहीं मिलत हे। तो आप ये समझ लो, ना हमला बोले ल मिलत हे, ना देखे ल मिलत हे, ना सुने ल मिलत हे, ना पढ़े ल मिलत हे, तो हमर भाषा आने वाला पीढ़ी तक ट्रैवल कैसे करही? अइसन तो नंदा जही। ये सबसे बड़े चिंता के विषय है। और छत्तीसगढ़िया क्रांति सेना एकरे ऊपर काम करत हे। हमर जो छत्तीसगढ़िया क्रांति सेना के महिला विंग है, हाँ, हाँ। वो ह कई बार दिल्ली के दौरा करे हे, कई बार ज्ञापन दे हेवय कि हमर जो राजभाषा, मतलब जो छत्तीसगढ़ी भाषा है, ओला राज्य भाषा के दर्जा दे के काम काज के भाषा बनाया जाए। काबर काम काज के भाषा बनाही तो मात्र काम काज के भाषा से का होही करके बहुत झन के सवाल रहिथे। काम काज के भाषा बनाए से यहाँ के स्थानीय लोगन मन ला रोजगार प्राप्त होही। पहला प्राथमिकता यही मन ला मिले। जैसे महाराष्ट्र में मराठी जी। कंपलसरी लैंग्वेज है। हाँ। अनिवार्य भाषा के रूप में ओमन ह पढ़थे मराठी, वैसने हमर छत्तीसगढ़ में भी छत्तीसगढ़ी ला अनिवार्य भाषा के रूप में लागू करना चाहिए। जी। आपके कहना ये है? अउ अपन स्थानीय भाषा में जो मातृभाषा होथे, जी। जेन हम महतारी के भाषा सीखे हन, वो भाषा में आप अगर कोनो प्रकार के पढ़ाई करत हो, कोनो चीज के बारे में रिसर्च करहू, तो जी। आप एकदम ज्यादा ओमे क्वालिफाइड रहिथे। अउ अगर हम कोई ऐसे भाषा में पढ़ाई करबो जेन हमला ज्यादा समझ नहीं आथे, जी। तो आप हमर स्थिति ला समझ सकथव। जी। तो ये स्थिति ला सुधारे बर छत्तीसगढ़िया क्रांति सेना लगातार प्रयास करत हे। बात रही संस्कृति के, जी। तो विश्व के सबसे बड़े हरेली रैली जी। हमर भिलाई में होथे। जेन क्षेत्र में आप देखहू कि लगातार वहाँ पे हरेली रैली हर साल करे जाथे। जी। अउ बहुत बड़े संख्या में होथे, लाखों के संख्या में वहाँ लोगन आथे बिना बुलाए। हर छत्तीसगढ़िया मन अपन पहला तिहार ला माने बर वहाँ सकलाथे, जी। देखथे भव्य रैली ला कि कैसे हमर सुआ, पंथी, ददरिया, राउत नाचा, जी। और नाना प्रकार के हमर संस्कृति के रैली रहिथे। और एकर से अच्छा माध्यम नहीं है कि हमर संस्कृति ला लोगन तक पहुँचाए के। जी। और यही उद्देश्य से लगभग आप गांव-गांव में देखहू, जी। रैली के कार्यक्रम करे जाथे, ताकि लोगन मन अपन संस्कृति ला अपनाए करके, अउ अपनात घलो हे। हाँ। अब आप आजकल बिहाव मन में देखहू, तो दूल्हा दुल्हन मन हा, हमर नोनी बाबू मन घलो, हाँ, हाँ। एकदम छत्तीसगढ़िया वेशभूषा में रहिथे। हाँ। अउ ये ट्रेंड में आ गे। ट्रेंड में आ गे। हाँ। अभी अभी कुछ दिन पहले एक ठन बिहाव होइस, ते मस्त छत्तीसगढ़िया वेशभूषा के साथ बिहाव होइस हे। और सबसे ज्यादा लोगन वो सोशल मीडिया में भी देखो, तो सबसे ज्यादा ओला लोगन पसंद करत हे। हाँ, ये बात तो है। एक ठो प्रश्न है भैया कि हमर जो सरकार है अभी, ओकर से आप मन के का डिमांड है? काबर कि शिक्षा के क्षेत्र हो गे, व्यवसाय के क्षेत्र हो गे, युवा मन के रोजगार के क्षेत्र हो गे, एकर से संबंधित आप मन के कोई डिमांड होही तो ओला बिल्कुल आप वीडियो के माध्यम से सरकार के सामने रख सकता। एक बात वो है कि शिक्षा से बात उठिस हे त 12वीं के सीजी बोर्ड के पेपर ह लीक हो गे। आप मन तो जानते हो, हिंदी के पेपर है। हाँ। त ओकर से संबंधित आप कुछ टिप्पणी करना चाहो तो बिल्कुल आप बात रख सकते हो। मैं तो ये में यही कहूँ, हाँ। कि एक ठक 12वीं के पेपर ह नहीं संभाल पाथे, अतेक बड़ राज्य ला कैसे संभालत हे, सोचे के बात हरे। जी। आप देख लो, शिक्षा के क्षेत्र में, हर क्षेत्र में मोर जेन बात है, मैं एक कन रख लेता हूँ ओला, जी। कि मोर बात है भाई कि 8वीं तक के जेन हम फ्री के शिक्षा देवत हन, जी। मोला लगथे फ्री के शिक्षा ना दे करके, जैसे हमर समय में बोर्ड के परीक्षा रहिसे, तो हमर दाई ददा मन दबाव डाले कि बोर्ड के पेपर है बेटा, अच्छा से पढ़, अच्छा से पढ़। हम दबाव में, डर में ओला पढ़न और बोर्ड के पेपर एक माहौल तैयार करे कि भाई, जी। हमला पढ़ना है, नहीं तो पास नहीं होबो, आगे नहीं जाबो। आज फ्री में हमला 8वीं तक के पास करत हे, तो भाई मोला फ्री में 8वीं तक पास करही तो मैं पढ़हूँ काबर? जी। और शिक्षक मन ह पढ़ाही काबर? अब आजकल तो शिक्षक मन ला देख लो, कोनो ल कुकुर पकड़े बर भेजत हे, तो कोनो ला एसआईआर के सर्वे करे बर भेजत हे। अभी एकदम परीक्षा के समय में एसआईआर के सर्वे होइस हे, जेमे लगभग हर गुरुजी मन ह ओमे भिड़ के एसआईआर के काम ला कंप्लीट करिस हे। जी। और ये स्थिति ला भी आप देखत हो कि पेपर तो हो गे, हाँ। कई ठक स्कूल में कुछ कुछ विषय के पुस्तक मन ह नहीं पहुंचे हे आज तक के। हाँ। तो हमर शिक्षा के स्थिति कौन सा स्तर में है, आप देखो। जी। मैं सरकार से यही बोलूँ शिक्षा के बारे में कि शिक्षा के क्वालिटी ला आप टॉप क्लास के रखो। जी। काबर आप टॉप क्लास के शिक्षा नहीं रखत हो, तेकर सेती आज यहाँ के लोगन मन ह, कहीं ना कहीं हमला देखे ल मिलत हे कि बाहिर के लोगन मन आके यहाँ राज करत हे, नहीं तो अपन शिक्षा मजबूत रहितिस तो हमर बोली भाषा, हमर हक अधिकार, हमर जल जंगल जमीन ला कैसे बचाना है, कैसे लड़ना है, वो अपन हक अधिकार के बात ला कैसे रखना है सरकार के सामने में, वो सब में आज सक्षम रहितिस। जी। साथ ही साथ रोजगार के बात होथे त शिक्षाकर्मी मन के भी हड़ताल होवत हे, बीएड, डीएड वाले मन के भी हड़ताल होवत हे रोजगार के, तो ओकर बारे में आप मन के का स्टैंड है, का सोच है, ओला भी आप मन बताओ। अब आप एक चीज ला देखो कि जहाँ भी हड़ताल होत हे, जी। चाहे रोजगार के नाम से लेके, चाहे जंगल बचाए के नाम से लेके, चाहे जमीन बचाए के नाम से, जी। हर आंदोलन में छत्तीसगढ़िया क्रांति सेना कहीं ना कहीं ओकर इंडिविजुअल हो चाहे ओपन हो, वहाँ साथ में हम। साथ ही साथ एक प्रश्न पूछत हूँ भैया, आंगनबाड़ी सहायिका दीदी मन के 2 दिवसीय पूरा राज्य स्तरीय, राज्य के भीतर जिला स्तरीय हड़ताल हो रहिस हे, ओमा ओहू मन असंतुष्ट रहिस कि हमन ला बहुत कम वेतन में काम करे लगत हे। त वो सब चीज के स्थिति ला देखते हुए आप मन के का सोच है, संगठन के का सोच है कि अगर ओकर मन के साथ में आप मन ला जुड़े लगही त आप मन का का करहू सरकार के विरोध में, वो मन ला हक दिलाए बर? अभी जेन आंदोलन करिस हे, जी। लगभग ओमे छत्तीसगढ़िया क्रांति सेना के भी सहयोग रहिस हवय, हमर मन कर आवेदन भी आए रहिस हे लड़े बर, अउ हम लड़त भी रहेन ओ मामला में। अउ जेन स्थिति अभी बने हे, जैसे डीएड बीएड वाले पूछे हो, हमर आंगनबाड़ी कार्यकर्ता हो गए, अभी रसोइया मन के आंदोलन चलत रहिस हे। जी। भाई, 2000 में काकर घर चल जाही? आप तो 1000 रुपया के सिलेंडर ला कर दे हो। जी। तो 2000 रुपया में का एक सिलेंडर लाही, ओकर बाद में 1000 रुपया का करही? घर के खर्चा होथे, खाना पीना, साग सब्जी, हर चीज ला लगथे। और महंगाई के स्तर बहुत ज्यादा है। अब एमे मैं बात करूँ, जेन डीएड बीएड वाले मन अभी हमर भाई बहिनी मन सब हड़ताल करत हेवय, आप देखो, विपक्ष के नेता घलो जाथे, अब पक्ष के तो जा नहीं सके, काबर विरोध तो ओकरे होवत हे। हाँ। अब विपक्ष के नेता जाके वहाँ बड़े-बड़े भाषण दे देथे कि हम ये करेंगे, वो करेंगे करके। तो भाई, आप बोलत तो हो, लेकिन वो जगह हरे का ओकर बात ला उठाए के? और जेन विधानसभा में ये सब निर्णय ले जाथे, आप देखो, कोई विपक्ष ये बीएड डीएड वाले के मुद्दा लेके वहाँ आवाज नहीं उठात हे। जी। तो आपला जहाँ आवाज उठाना है, वहाँ आप आवाज उठा नहीं पात हो। आप ओकर से जाके सहमति लेत हो, ओकर हाथ जोड़त हो, तो विधानसभा में आप काबर आवाज नहीं उठात? आज हम विधानसभा में नहीं बैठे हन, नहीं तो सबसे पहला मुद्दा हमर भाई बहिनी मन के रोजगार अउ ओकर एहे ला लेके रहितिस हमर पहले। जी। अउ यही सबो झन ला बोलहूँ मैं ह, काबर कि हमर आंगनबाड़ी कार्यकर्ता, रसोइया वाले, हमर डीएड बीएड वाले भाई बहिनी मन ला, आप छत्तीसगढ़िया क्रांति सेना के जोहार छत्तीसगढ़ पार्टी ला सत्ता में लाओ। आप देखव, आप ला मांगे ल नहीं लगे, आप ला मिलही जरूर। जी। काबर एक बात है भैया कि जो हमर छत्तीसगढ़ के जो बीच के जिला है, जैसे दुर्ग हो गए, रायपुर हो गए, बिलासपुर हो गए, बलौदाबाजार, जांजगीर चांपा वगैरह हो गए, यहाँ छत्तीसगढ़िया क्रांति सेना और जोहार छत्तीसगढ़ पार्टी के बहुत कार्यक्रम देखे बर मिलथे। संगठन भी काफी हद तक मजबूत स्थिति में है, इसे आप मन ला तो ज्यादा अच्छे से पता होही, काबर कि आप मन जुड़े हुए हो। और जो हमर बस्तर संभाग है, आदिवासी समाज हो गए, बस्तर संभाग के जैसे दंतेवाड़ा जिला हो गए, बस्तर जिला हो गए, कोंडागांव हो गए, सुकमा हो गए, और हमर सरगुजा संभाग में सरगुजा जिला हो गए, ओती के सूरजपुर, बलरामपुर हो गए, रायगढ़ हो गए, तो वहाँ और नीचे साइड के हमर जो बस्तर संभाग है, यहाँ जो आदिवासी समाज है, एकर बीच में छत्तीसगढ़िया क्रांति सेना के का स्थिति है? अब स्थिति ला मैं आप ला बताहूँ, जी। काबर कि एला हमन हा पहली बोलत नहीं रहे, लेकिन बात तो कहीं ना कहीं खुलही जी। और सामने आही। तो मैं ऑन कैमरा ये जग बात ला रखत हूँ। हाँ, हाँ। छत्तीसगढ़िया क्रांति सेना आप ला शहर में दिखत हे बे खुल के। जी। पर जेन ये हमर बस्तर संभाग हे या जे भी हमर मूल निवासी मन के क्षेत्र हे बे, जी। वहाँ वो क्षेत्र में हमर संगठन ह बहुत मजबूत हे। आप लगातार देखो जी। तो हमर भैया मन के दौरा वो क्षेत्र में लगातार दौरा रहिस हे। और वो क्षेत्र में आप देखो कि जल जंगल जमीन के नुकसान करे जाथे, हाँ, कहीं ना कहीं। तो वो ओती आंदोलन भी होथे, तो कहीं ना कहीं छत्तीसगढ़िया क्रांति सेना के आप ला ओमे देखे ला मिलही। एक तरीका से कहा जाए कि इनडायरेक्टली सपोर्ट आप मन ला मिलत हे, जी। कहने के मतलब। ओती लोगन मन ह छत्तीसगढ़िया क्रांति सेना के साथ लगातार जुड़त हे। और हमर भैया मन के, आज भैया मन ह जेल के अंदर में हे, तभो ले हमर प्रदेश पदाधिकारी मन के वो क्षेत्र में लगातार दौरा चलत हे। जी। बहुत मजबूत हे वो क्षेत्र ह। और आप वही क्षेत्र में देखो, जैसे हसदेव जंगल के जेन आंदोलन होइस, जी। तो वहीं के हमर स्थानीय निवासी मन के सहयोग से हमर संगठन के आंदोलन ह सफल होए रहिस हे, वहां तक पहुंचे रहे। जगह जगह में हमला रोके बर सरकार ह जी। पुलिस ला खड़े करे रहिस हे। जी, जी। फिर भी हमर लगभग 100 गाड़ी के आसपास वहां पहुंच के आंदोलन ला सफल बनाइस हे। जी। वैसने अभी देखो आप ह तमनार के जंगल, जेन कटे के चालू होइस हे, जी। वहां भी हमर संगठन सक्रियता से आंदोलन में शामिल होइस, वहां के लोगन ला जागृत करिस हे और आंदोलन ला सफल बनाए बर बहुत मेहनत करिस हे। जी। तो कहीं ना कहीं अप्रत्यक्ष रूप से मन हा सहयोग के साथ छत्तीसगढ़िया क्रांति सेना के साथ जुड़े हुए हैं। लगभग समाज मन हा हमर साथ जुड़त हे बे। समाज के समाज हमर मन साथ जुड़त हे बे लगातार। जी। आप कोई भी समाज ला देखो, काबर हमर जे नारा हे ना कि जात पात के करो विदाई, छत्तीसगढ़िया भाई भाई। जी। वो नारा ला हम सार्थक करत जात हन। और वो समाज मन भी वो समझत हे कि अब अगर छत्तीसगढ़ के कोनो विकास कर सकथे और हमर समाज और हमर जल जंगल जमीन ला बचा सकथे, तो वो एके संगठन हे छत्तीसगढ़िया क्रांति सेना, और एके राजनीतिक पार्टी हे, ओकर राजनीतिक विंग जोहार छत्तीसगढ़ पार्टी। जी, जी। एक प्रश्न अउ हे भैया कि जैसे कि पार्टी सुप्रीमो हो गए हमर अमित बघेल भैया हो गए और डॉक्टर अजय यादव जी हे, ये मन हा अभी जेल के भीतर हे, तो एकर मन से संबंधित आपके पास कोई समाचार होही तो बिल्कुल हमर मन से साझा करव। एकर बारे में मैं समाचार के बस अतके बोलहूँ मोर छत्तीसगढ़िया भाई बहिनी मन ला कि तैयार रहो, फटाका उटाका लेके बढ़िया से अपन तैयारी ला रखे रहो। बहुत जल्दी आप सब ला खुशखबरी मिलने वाला है। जी। और ये सरकार के नीति ला तो आप जानते हो भैया, कि जेन हा एकर विपक्ष में खड़े होए हे दमदारी के साथ, जी। ओला दबाए बर, ओला चपके बर, ओकर संगठन, ओकर पार्टी ला खत्म करे बर, जी। ओला एके चीज के डर दिखाथे, जेल। जी। और जेल तो हमर संगठन हमला सिखाथे कि जेल हमर महतारी के कोरा में बने हे। तो आराम करे बर जाथे हमर सेनानी मन, हमर पदाधिकारी मन। जी। वो जेल से हमला डर नहीं लगे। और दूसरा चीज रही कि संगठन या पार्टी खत्म हो जाही करके, तो ये एकर मन के भोरहा हरे कि ये मन भोरहा में बैठे हे, भैया मन अंदर हे, तो भी आज दो गुना ज्यादा ताकत के साथ में संगठन और पार्टी के काम होवत हेवय। हम घर घर तक पहुंच के सदस्यता काटत हन। जी। अब लगातार हमर वीडियो वगैरह सोशल मीडिया में देखत हो। अब वो सब छत्तीसगढ़िया भाई बहिनी मन हमर साथ जुड़त हे, घर घर सदस्यता काटत हन, एक भी आज तक मना नहीं करे हे भैया। जी। लगभग मैं भी जमीन में सब भाई मन के साथ में सदस्यता काटे ल गे हंव। एक भी घर हमला मना नहीं करत हे सदस्यता बर। अब वो ताकत बाढ़त हेवय, है ना? और साथे साथ में समाज मन के साथ में हमर लगातार बातचीत चलत हे, और हर समाज हमर साथ में जुड़ के आज चले बर तैयार हेवय। तो आप देखो कि आने वाला समय में आप ला एकदम बड़े बदलाव दिखही आप ला। जी, जी। अंत में बस एक लास्ट आपसे प्रश्न पूछत हंव मैं, हाँ, कि आने वाले समय में हमर मन के दुर्ग जिला के भीतर नगरीय निकाय चुनाव होने वाला है, तो ओला लेते हुए वो स्थिति में, मतलब कि सीधा बात ये है कि पार्टी के स्थिति का है और का योजना है और का आगे स्टैंड है कि जो हमर नगर निगम हो गए, नगर पालिका हो गए, वहाँ उम्मीदवारी आप मन के साइड से दिखत है कि नहीं दिखत है? सीधा बात है। बिल्कुल, ये बहुत अच्छा सवाल है भाई, काबर एकर जवाब में आप नहीं पूछते तभो मैं कहीं ना कहीं दे के जी। एहे में रहिते हंव। हाँ, हाँ। ऐसे में गैर राजनीतिक संगठन छत्तीसगढ़िया क्रांति सेना के जिला अध्यक्ष हरंव। जी। लेकिन राजनीतिक विंग घलो हमरे संगठन के हरे, तो ओकर बारे में मैं बात जरूर रखूं। अभी दुर्ग शहर में, मतलब दुर्ग जिला में 170 वार्ड में चुनाव हे। जी। चार नगरीय निकाय क्षेत्र में चुनाव हे, और दमदारी के साथ हम सदस्यता काटते हुए, समाज से मिलते हुए, एकदम मजबूती से एक एक वार्ड में हमर तैयारी चलत हे। अब का होथे, राजनीति में बहुत से परत ला दबा के रखे लगथे। जी। जब समय आथे तो परत ला खोले जाथे। तो वो हिसाब से हम काम करत हन, घर घर पहुंचत हन, एक एक घर जा जाके हम ह समझात हन कि छत्तीसगढ़ में अगर क्षेत्र के कोनो पार्टी बैठी तभे छत्तीसगढ़ के विकास हो सकथे। उदाहरण के साथ हम कई ठोक राज्य के उदाहरण घलो देवत हन ए बारे में। जी। तो आप एकदम निश्चिंत रहो। पूरा 170 वार्ड में हम चुनाव लड़बो और मजबूती से लड़बो। और हमर सबो छत्तीसगढ़िया भाई बहिनी मन हा भर भर के हमला वोट दिही, मया दिही, दुलार दिही। काबर हमन हा राज करे बर हमरे छत्तीसगढ़िया भाई बहिनी मन ला वो जगह में बैठावत हन, ताकि हम अपन घर के सियानी करबो, तो मोर घर में का आवश्यकता है, मोर घर के का जरूरी है, वो सब ला पूरा करे बर हम सक्षम होबो। जी। कोनो दूसर ला अपन घर के सियानी देबो, तो वो अपन लइका के पेट ला भरही, हमर लइका के पेट ला नहीं भर सके। धन्यवाद। अंत में हमन हा आपसे छत्तीसगढ़िया समाज, छत्तीसगढ़ियावाद ला बढ़ाए बर, छत्तीसगढ़िया आदमी मन के लिए, लोगन मन के लिए आपके साइड से कोई संदेश होही तो बिल्कुल आप मन हा वीडियो के माध्यम से जारी कर सकते हो भैया। मोर छत्तीसगढ़िया समाज और भाई बहिनी मन से एके अनुरोध हेवय, आपकर ऑप्शन नहीं रहिस हे तो आप कोई भी दिल्ली के सरकार ला यहाँ ला के बैठावत रहे हो। जी। आज आपके सामने में एक ऑप्शन है, अपन क्षेत्र के मनखे ला खुद आप हा ओमे जुड़ के राजनीति करो, यहाँ के मुखियाई करो करके। तो मैं यही आग्रह करहूँ मोर भाई बहिनी मन से कि ज़्यादा से ज़्यादा संख्या में हमर जोहार छत्तीसगढ़ पार्टी के साथ में जुड़व और अपन घर के राजनीति, अपन घर के सियानी ला खुद अपन हाथ से, अपन हाथ में लेके करव, तो आप अपन लोग लइका के भविष्य ला बना सकथव। नहीं तो हम दोनों सरकार ला देखत हन, आपके लइका ला नशा में बोरत हे, अपराध में बोरत हे, शिक्षा विहीन करत हे। तो ये सबसे बचना है। अगर नशा मुक्त छत्तीसगढ़ बनाना है तो जोहार छत्तीसगढ़ पार्टी के सरकार ला लाना है। तो आप मन से अतना धन्यवाद भैया, आप मन हा अतका सुग्घर जानकारी हमर मन से साझा करे हो और साथ में हमर मन के सीजी संगवारी पॉडकास्ट में आप मन जुड़े हो। साथ ही साथ छत्तीसगढ़ के युवा चेहरा के रूप में आप हा पहचाने जात हो, जाने जात हो। तो हमन हा अपन दर्शक मन से बिल्कुल उम्मीद करथन कि ये वीडियो ला ज़्यादा से ज़्यादा लोगन मन के बीच शेयर करें और भैया के जो विचार है, ओला साझा करें। यही विचारधारा के साथ छत्तीसगढ़िया क्रांति सेना के जागेश्वर भैया ला हमन हा प्रणाम करथन, धन्यवाद करथन। और साथ ही साथ उम्मीद करथन कि ये वीडियो ला आप मन हा सबके सब जगह शेयर करो और हो सके तो हमर सीजी लोकवाणी चैनल ला आप मन सब्सक्राइब कर लो और वीडियो ला शेयर करो। जय जोहार, जय छत्तीसगढ़।